मूंखे पक्का है मुझे डीएनए जी निस्बत राजा ॾाहर साण मिले थी। छो त मिट्टी जी खुशबू मूंखे मस्त कंदी आहे। मुझे हिकड़े संगती जी पिण ॾाहर जे सालार सां मिलंदड़ जुलंदड़ आहे। हू बि उन ई सालार जीअं ओहद वफ़ा जो पेकर आहे। मुंहिंजी ज़ाल जो डीएनए पिण कंहिं ॿोधीअ सां मिलंदो हूंदो। राय सहेरस जी पीढ़ी सां मिलंदो हूंदो, छो त उन जो ज़हन सदाईं शांत रहे थो। हुनजे मन में नंढे खंड जे सभिनी पाणियुनि जो ॼण लुड़ लुड़ाटियल छोड़ थिए थो। थाणी के कैलाश जी पूर्णम तन्हाईअ जो हुन में हरदम वासो आहे। नैणनि में निर्वाण वसे थो, जीअ में जोग खुलासो आहे। मुंहिंजे डीएनए में जंहिं पल आर्यन सां गॾु रहंदे ठहंदे जीअं दरावड़ ते उसरियो हो। कोलियन ऐं संग तालियन जा सब रोल कबीला जैसा मुंहिंजा मणिया मेला। वक्त सफ़र में रल मिल थींदे जेको बुनियाद बणियो हो, तंहिंसां मुंहिंजो पाण बणियो हो। जेको मूं सां अॼु बि आहे, भाव बि साॻी भिज बि आहे। तूं बि भला ॾस तुंहिंजो डीएनए छा थो चए। उनमें कहिड़े हमलावर फातेह गासिब जो ॿिज आहे। छा तूं बिन कासिम जो पोटो ॾोटो आहीं, गज़नी जे महमूद मजाया तैमूरी तातारी आहीं। छा तूं बिन कासिम जो पोटो ॾोटो आहीं, गज़नी जे महमूद मजाया तैमूरी तातारी आहीं। अरबी आहीं या अफ़गानी तुर्क शफाक तुख़मा आहीं, या चंगेज़ी फोरू आहीं, या कंहिं खिलजी अब्दाली जो रतपू आहीं। आख़िर कंहिंजे रत सां तुंहिंजो रिश्तो आहे। कहिड़े तूं गद्दार वतन जी कोटरी पीढ़ी मंझि पलियो आहे। शायद बंगाल सादिक जी नुख मां आहीं, या हुन मेसरी जाफ़र सां जन्म जुड़ियल थई। तूं वाज़े कर जो बि अथई, जंहिंसां बि अथई का लीड़ लहू जी। हर को माण्हू पंहिंजी आब हवा में उसरियो आहे। छा ही तोखां विसरियो आहे? तुंहिंजा मुंहिंजा अब्बा ॾाढा साॼा आहिनि। या तूं जंगनि ऐं काहुन मां ॼाओ आहीं, आऊं त तोखे ख़ूब सुञाणा। तूं बि पंहिंजनि रिश्तनि नातनि जी का ॼाण सुञाण ॾेई वञ। मूंखे पोइ मयार रखे वञ। भोरा भुल में अटकियल आहीं, कंहिं त भवाटी भटकियल आहीं। मुंहिंजनि ॾाॾनि परॾाॾनि खे काफ़र चई थो, पंहिंजे रत खे छा तूं पाक पवित्र चई थो? ज़ाहिर कर तूं सभिनी आॾो साबित कर तूं। कहिड़े निर्जे नक सां तुंहिंजो नातो आहे? चओ छा तुंहिंजो डीएनए आहे?